संगवारी हो, जय जोहार। एक जबरदस्त सवाल हे, एला हल करके देखो। सवाल तो नानकुन हे अउ बहुत सरल हे। तीन ठन कुसियार ला तीन बार काटना हे अउ नौ टुकड़ा करना हे। तीन ठन कुसियार ला तीन बार ही काटना हे अउ नौ टुकड़ा करके दिखाना हे। एक बारी बर सोचे ले लगथे कि तीन बार काट दे ले तो ऐसे ही नौ टुकड़ा हो जाही, है ना भाई? चलो काट के देखी। ए हरे तीन ठन कुसियार। इहाँ ले एक बार काटेन, इहाँ ले दूसरा बार, अउ इहाँ ले तीसरा बार। के टुकड़ा होइस? एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ, 10, 11 अउ 12। 12 टुकड़ा होगे, है ना भाई? नौ टुकड़ा ले ज़्यादा होगे। त कोई तो तरीका होही, वो तरीका ला ढूंढव, वो तरीका ला खोजव 10 सेकंड में। मोला पता है 10 सेकंड बहुत कम समय है, एकर बर कम से कम 2 मिनट तो जरूर चाहिए। तीन कुसियार तीन बार में नौ कूटा। पहले तीनों कुसियार ला ऐसे जमा लेना है। ऐसे जमाए के बाद इहाँ ले एक बार काटना है, इहाँ ले दूसरा बार, अउ इहाँ ले तीसरा बार, तीन बार काट देन। अब के टुकड़ा होइस? एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ। होगे भाई नौ टुकड़ा। अच्छा लगिस त अपन संगी संगवारी जतका ला पूछ के देखव, बता पाथे या नइ बता पाए।